प्रभात ले बुलाए लगही गा। ला फोन लगाओं। टिक टाक टिक, प्रभात का लग जा हब्बक ले। सारा फोन ला काटा दे। रा, धर हे कम नहीं मार साला। कैसे रे, फोन उठा के, फोन करे बता, फोन काबर करे बता, फोन काबर करे रे मोर रे? रिचार्ज नहीं भाई। मोर में नहीं, मोर सेटिंग के मा। अरे सेटिंग में रिचार्ज नहीं रहता का? फोन नहीं उठाए तो उठाना चाहिए फोन ला। वो साइलेंट में रहिस एकर भाई। हाँ। एक बात बता, फोन काबर लगात रहे ते? अरे वो बाथरूम भर गया, वो साफ करे, चल ना। अबे का दुख ला बताओं रे, मोर सेटिंग में रिचार्ज करे पैसा नहीं है। हाँ। एक तो हमर ददा ह कमाथे खाथे, मोर रिचार्ज ला कराथे। हाँ। अउ ओकर रिचार्ज ला कहाँ ले करा मैं? हाँ। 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 ता चल ना, बाथरूम साफ करे, ता हाँ तो पैसा रे। कुछ बूता काम खोज दे ना यार, ओकर रिचार्ज करना है यार। अच्छा, बाथरूम वाला काम नहीं करो का, साफ साफ का? नहीं कर, नहीं कर। हाँ, सुन ता। हाँ। ता जाओ विष्णु के गैरेज। हाँ। ठीक है। हाँ। वहाँ तैन है, हाँ। दू ठो पंचर है, हाँ। तो एक ठो छेद देबे, तीन ठो पंचर बनाबे ना, तो 150 मिलही। हाँ। तो हाँ, रिचार्ज सारा तोरो रिचार्ज, तो डौकी रिचार्ज, तो सब चीज रिचार्ज, तो सब रिचार्ज रही। जा, जा। हाँ, हाँ। कतिन घावे, दिन घावे। ओ यहाँ थे, जा पहले घर में बाथरूम साफ कर, चल। भक्सा रे, नहीं जाऊँ मैं। कहाँ जात हस? अब विष्णु के गैरेज जात हँव यार, काम करे। ए, तो पार्टी देबे, पैसा वैसा मिलही, पेमेंट ता? अब पेमेंट नहीं तो बाद में पार्टी दहाँ। हाँ। चल, चल, अभी मोर बेखा पेट पूजा ले देबे, भूख चल लगा। लेथस त का चलात है, देबे पैसा, का पैसा देबे ना? पैसा नहीं धरे यार, सेटिंग के रिचार्ज करना, पैसा नहीं धरे, तैं खवा देते, बन जाते। एको रुपया नहीं। पैसा से नहीं है ना, पेट पूजा खा। कैसे का करत हस? तोर इंतजार करत हँव। सही हो? हाँ। खाना खा ले रे? हाँ, खा के आए हँव, तैं खाएस? हाँ। आज स्कूल नहीं जास? आज तो शनिवार हे, हाफ डे रिहिस त आ गे हँव। हाँ। अउ तोर घर के मन कहाँ हे? सब खेत खार गे होही। हाँ। हाँ। ओ कैसे फोन लगास नहीं तैं हा? मोर मा रिचार्ज नहीं है ना। रिचार्ज नहीं? अउ अगले में तो करे रहे रिचार्ज मैं हा। त एक महीना वाला तो करे रहे, त खतम हो गे हे। खतम हो गे हवे। हाँ, कर देबे न रिचार्ज। हाँ, हाँ, ले ना। लेकिन मोर रिचार्ज करे पैसा नहीं, तो तोर में कहाँ रिचार्ज करा मैं हा? तोर में चाहे झन होवय, लेकिन मोर में होना चाहिए। ले, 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 कर दहा। ले, मैं जाता वहीं। हाँ। कितना? 249। हाँ, हाँ, ले 249 ले। हाँ, का तोला विष्णु कथे? हाँ, हाँ, मोइच ल कथे। हाँ, का सेटिंग के मोबाइल में रिचार्ज करे बर गा, पैसा नहीं जाने मोर करे एको रुपया। त बूता वा काम करबे त बनही। हाँ, बूता काम करहा का। त लेन त गाड़ी वाला धो दे कह दे। ई गाड़ी धोए भाई। हाँ। हाँ, हाँ। मैं इश्क उसका, वो आशिकी है मेरी, मैं इश्क उसका, वो आशिकी। हल धर रे तो पैसा रे। हाँ। ले जाता है गा? हाँ, ले चल, ठीक। हाँ भैया। अब भैया रिचार्ज कर दे कहत रहे हम। कतका के का? 249 के। 249, 239 के होथे का? हाँ, 239 के होथे। नंबर बता। 82183615। 8218। हे! हाँ। त कैसे प्रभात आजकल का का बूता करत हस, मैं सुने था? ये भाजी भाजी लगाए हे यार। भाजी लगाए हस गैरेज में? हाँ, गैरेज गे रहे यार, वो सेटिंग के रिचार्ज करे पैसा नहीं रहिसे ना, तो ओकरे गे रहे हैं। दादा, सारा ते कतका हरामी होबे रे। खुद तोर करा पैसा नहीं, रिचार्ज कराबे, ते सेटिंग करत, मतलब उल्टा रिचार्ज करत हे, तो ओकर रिचार्ज करत हस। तो कैसे करबे यार, करे लागथे। हाँ, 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 मोला देख पगला, मोला देख। मैं कपड़ा लाहाँ, हाँ। सेटिंग पैसा दिही। मैं शॉपिंग करिहाँ, हाँ। सेटिंग पैसा दिही। यहाँ तक कि मोर बरस, कोलगेट, जिब्भी सिब्भी, दुनियादारी के सब चीज के पैसा लो इच्छा देथे। तैं कहाँ रे पगला, सही में कथे का, मतलब? अरे तो कैसे करा यार, कथे वो रिचार्ज मैं इच्छा करवाथा, कपड़ा मैं इच्छा लेथा, शॉपिंग मैं इच्छा करवाथा, कैफे मैं इच्छा ले जाथा। एको झन सेटिंग कर देना यार, तोरे से ही मस्त है। सारा दी, थोड़ा तो का मैं तोला दलाल दिखा था? बड़ मारिया ती, मोरे कंगाल पर है, एक दू झाए भले है। ए, जुगाड़ उगाड़ कर देना रे, कुछ नहीं। नहीं भाई, सुन ना, एक बात कहा था मैं तोला। अब ना भाई, तैं सेटिंग करबे ना, त ओला पहली पूछ लेबे। भले वो खोरी रहय या अंधवी रहय या ठुठवी रहय, लेकिन मालदार होना चाहिए। मालदार का दे। हाँ, मालदार होना चाहिए। ओकर ददा चाहे कुछू रहय। समझत हस? समझत हस ना? अब मैं समझ गे भाई। हाँ। अब ओसने टूरी सेटिंग करहां मैं। हाँ, अउ टूरा के नाक ला मत कटाबे, सार। ओ प्रभात भाई, कहाँ कहाँ रहिथस, आजकल दिखत नइ हस यार? काम बुता में बिजी रहिथंव भाई रे, पैसा नइ रहिसे ना, त सेटिंग के मन रिचार्ज करे हवंव बुता उता जाके जाने। अब फोन लगात हंव त उठात नइ हे, अउ कुछु बतात नइ हे। सेटिंग में रिचार्ज करे हस? हाँ हो। जेकर में नेट हे ना, वो पहले से सेट हे। मोर बात के यकीन नइ हे ना, हाँ। तोर सेटिंग के फोन लगा के देख, बिजी ही बतात होही ओह। रहा, लगा के देखत हंव भाई रे। देख, देख। बतात हे ना, बिजी हे यार। पता। रहा, एक घो लगात हंव। बिजी भाई रे। तैं सही कहे। हाँ। रहा, मैं ओकर कर जात हंव, बतात हंव मैं। हाँ, जा दे, बता दे थोड़ा। ठीक। हाँ। कइसे, कोन कोन ला गोठियाथस तैं हा? कोई ला नइ गोठियाथंव। अउ कइसे मैं फोन लगाथंव त उठात नइ हस तैं हा? मोर कछु बुता काम नइ, तोइच ला दिन भर गोठियात रहंव मैं हा। त मैं तोर बर एकरे बर रिचार्ज करथंव कि तैं आने मन ला गोठियात रह अउ मोर फोन के जवाब तक नइ देथस तैं हा। घर के मन ला बात करथंव मैं हा, आने कोई नहीं। अउ ओतके तार तैं मोर ऊपर शक करत हस ना, त छोड़ दे मोला। धोखा कहूँ देना रिहिस ता जिंदगी मा, काबर जिंदगी मा।